संगवारी हो, तो आज के थंबनेल और टाइटल से आप मन ह समझ ही गे हो कि मैं आज आप मन ला का दिखाने वाले हूँ। तो आज मैं दिखाने वाले हूँ अपन सगाई के एल्बम। तो ये देख सकते हो, ये हरे हमार सगाई के एल्बम, 10 तारीख को हो रहिस हे 2017 में। तो यहाँ पे देख सकते हो, मैं यहाँ कुछ इस तरीके से रेडी रहे हूँ। आप मन ला वीडियो तो दिखाए जरूर हूँ, हो सकथे। तो आज मैं यहाँ अपन एल्बम ला आज आप मन ला दिखात हूँ। तो ये देख सकते हो, है ना, मैं कुछ इस तरह से रेडी रहे हूँ। मोला दो तीन झने भाभी और दीदी मन मिलके सब तैयार करे रहिस हवे। तो ये मोर पति देव, उस टाइम मैं पतली रहे हूँ, ये मोटू रहिस हे। अब हमन है ना बराबर बराबर हो गए हम दोनों दोनों। तो देख सकते हो संगवारी हो, कुछ इस तरह से ही हमार यादगार लम्हा। तो ये देख सकते हो यहाँ पे हमर फोटो। अरे हो, यहाँ पे देख सकते हो हमर मन के सगाई के एल्बम यहाँ से स्टार्ट होथे। तो ये देख सकते हो फर्स्ट फोटो यहाँ पे है, यहाँ पे हमन ह एक दूसरा ला फूल पकड़ात रहेन ते वाला हरे। ओकर बाद यहाँ पे सब ऐसे खड़े रहे हन। तो कितना अच्छा टाइम है रथे, है ना। यहाँ पे सब फोटो, फिर यहाँ पे देख सकते हो ये इस तरह से हमर मन के यादगार लम्हा, कितना अच्छा है टाइम, है ना। और उस टाइम एकदम सिंपलिसिटी के जमाना रहिस हे, कोई पार्लर मेकअप नहीं या ओवर कुछ भी नहीं रहिस हे, एकदम सिंपल तरीका से रहिस हे हमर मन के सगाई हा। मतलब घरे में ही हमर मन के सगाई नहीं होइस हे, पैसा पकड़ाए वाला होइस हे, जेमे ही हमन हा सगाई मतलब अंगूठी एक्सचेंज करे हवन, है ना। तो आप मन ला मैं ह सबसे मिला देथों। ये हरे हमर यहाँ मोर ससुर जी हरे, पापा जी, तो और ये हरे जीजा जी, मतलब मोर पति देव के जीजा जी हरे, और ये हरे दादाजी, मतलब पापा के चाचा, और ये हरे पापा के फूफा जी, है ना। फिर यहाँ पे ये हरे चाचा ससुर हरे, और ये हरे देवर, एकर मतलब चाचा के लड़का, और एला तो आप मन जानते ही हो, मोर पति देव। यहाँ पे देख सकते हो कितना स्मार्ट लगत हे बंदा हा। यहाँ पे ये चाचा जी, और ये हरे देवर जी, जेकर अभी शादी होइस हवे। फिर यहाँ पे देख सकते हो आप मन हा, ये हरे मोर पापा जी, मतलब ससुर जी हरे हा, जो अभी कोरोना काल में एक्सपायर हो गए कोरोना की वजह से, है ना। और यहाँ पे देखो स्मार्ट बंदा कैसे बैठे हुए हैं। यहाँ पे सब ओकर भाई मन, मतलब ये देवर जी हरे, ये भी देवर जी हरे, और ये चाचा ससुर हरे, और ये शायद जेठ मानहूँ मैं हा, और ये मोर बड़े पापा, है ना। और यहाँ पे ये चाचा ससुर मन हा, मतलब मोर पापा के बाद एक झने और फिर ये वाले, फिर यहाँ पे देख सकते हो मोला, बेटा हटो ना। तो आप मन यहाँ पे देख सकते हो मैं, मतलब मोर फोटोशूट इस तरह से होय। तो ये फोटोशूट कोई दूसरा नहीं करे, मोर देवर मन ही करे फोटोशूट ला। बार बार बेटा है ना बीच बीच में अपन हाथ ला ही करत हवे। तो ये फोटोशूट मोर देवर मन ही करे हेवे, कितना अच्छा आहे देखो। फिर यहाँ पे देखो पापा और पापा जी, मतलब मोर यहाँ पापा उस टाइम काबर मतलब मुंडन होए रहिस हे पापा मन के, काबर कि ना जस्ट मोर दादी एक्सपायर होए रहिस हे 14 नवंबर को दादी एक्सपायर होए रहिस हे और 10 दिसंबर को मतलब रिश्ता फिक्स होने वाला रहिस हे, तेकर वजह से थोड़ा हड़बड़ी में। फिर यहाँ पे देख सकते हो ये हरे जेठ जी, देवर और ये देवर, है ना। फिर यहाँ पे पूरा फैमिली है, पूरा परिवार मोर, मतलब देवर मन हावे सब कोई, जेठ ये मन हा। फिर संगवारी हो यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे हमार पूजा स्टार्ट होने वाला है। उस टाइम ना पंडित अलाउड नहीं रहिस हे संगवारी हो, उस टाइम ना पंडित अलाउड नहीं रहिस हे, तो चाचा जी हमारे यहाँ ना गायत्री परिवार वाला हरे, ये वाले चाचा जी हैं, तो वही कराए रहिस हे हमर मन के सगाई के कार्यक्रम ला। सिर्फ कलश में ही पूजा वगैरह होए रहिस हे, ओकर बाद हमर मन के सगाई उसी में होए रहिस हे सिंपल तरीके से। तो यहाँ पे पूरा मोर फैमिली ला देख सकते हो, सब कोई के मुंडन होए रहिस हे, काबर कि दादी के कुछ ही दिन होए रहिस हे एक्सपायर होए, तेकर वजह से। और यहाँ पे देख सकते हो पापा जी मन ह सब कोई अपन भाई मन एक साइड बैठे हुए हेबे, और ये प्रियल एकदम छोटे से रहिस हे, क्यूट क्यूट से, है ना। तो यहाँ पे देख सकते हो पूरा पूजा विधि विधान से होवत हेबे। और यहाँ पे ये मन ह सब दादा ससुर वगैरह मन हरे। फिर यहाँ पे एक दूसरा ला एक्सचेंज करत हे, समधी भेंट होवत हे मन ह। यहाँ पे देख सकते हो, पापा और पापा मतलब समधी भेंट होवत हे मन ह। फिर यहाँ पे ये देख सकते हो, संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, मन ह पूरा सब बैठे हुए हे, मोर फैमिली के और इधर के और उधर के, दोनों तरफ के मिक्स हेवे। यहाँ पे फिर हे पूरा भांची मन बैठे हुए हे, ननद और जेठानी, ये भी हरे ननद निशा और ये सोनू और ये हरे जेठानी हरे मोर। और यहाँ पे देख सकते हो, ये सब यहाँ के फैमिली वाले मन बैठे हुए हे अभी। फिर यहाँ पे देख सकते हो, ये हरे मोर ढेकनी दीदी, मतलब बड़े पापा की लड़की हरे हा, जो उस टाइम ढेकनी बने रहिस हे। और यहाँ पे भांचा हे, मामा ससुर हे और ये जीजा जी मन हावे, है ना। तो यहाँ पे परिचय वाला चलत रहिस हे, तो यहाँ पे मौसा जी हे, ये पापा जी अपन परिचय देवत रहिस हे यहाँ पे। फिर यहाँ पे देख सकते हो दीदी, मैं हा इतना नर्वस लगथे ना सगाई के टाइम पे। फिर यहाँ पे देख सकते हो, ये भांजी मन अपन परिचय देवत हेबे अपन, कुछ इस तरीके से। तो ये हरे राशि और ये हरे कज्जू और ये पीहू, धर्मेश, भांजी भांजा मन हरे। फिर यहाँ पे देख सकते हो, हमर मन के सब पूजा चालू हेबे। यहाँ पे एक दूसरे के टीका लगावत हन। तो यहाँ पे कुछ इस तरीके से हे संगवारी हो। आप मन ला वीडियो कैसे लगी, जरूर से बताओ। मोर शादी, सॉरी, सगाई के एल्बम अच्छा लगही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। जेमन चैनल में नया हो, वो मन हा सब्सक्राइब कर दो और कमेंट भी करके बताओ, जेमन नया हरो ते मन हा। और मोर आज के एल्बम हा कैसे लगिस हे, जरूर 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 से बताओ, ठीक है। तो ये देख सकते हो यहाँ पे। कुछ इस तरह से, मतलब सगाई ऐसे पल होथे ना, इंसान बहुत ज़्यादा एक्साइटेड रहथे, है ना। तो कुछ ऐसी हाल मोरो रहिस हे, मतलब बहुत ज़्यादा एक्साइटेड रहे हूँ अपन सगाई ला लेके। शादी में तो बहुत ज़्यादा टेंशन हो गई रहिस हे, माँ बाप ला छोड़ के जाना है ऐसे वाला। तो यहाँ पे देख सकते हो पूरा फैमिली, सब हावे साथ में। तो यहाँ पे हमन ह केक काटत रहे, तो सब कोई पूछत रहिस हे, "काकर बर्थडे, काकर बर्थडे?" ऐसे करके। तो उस टाइम में ये चीज़ नया स्टार्ट हो रहिस हे, केक कटिंग वाला ह। तो मैं ऐसे सिंपल से केक लेके आ गे रहे हूँ। यहाँ पे मोर भांजी हरे हा, यहाँ पे देख सकते हो। ये देख सकते हो, यहाँ पे भांजी मन ला देखो, कितना क्यूट क्यूट से रहिस हे, छोटे छोटे। अब ये मन ह बहुत बड़े हो गए हैं। तो राशि आने वाले हैं जल्दी, मैं आप मन ला दिखाऊँ राशि ला। तो यहाँ पे देख सकते हो हमर मन के कुछ इस तरीके से फोटो शूट रहिस हे। तो आप मन ला मोर एल्बम कैसे लगिस हे, जरूर से बताओ कमेंट करके, ठीक है। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, ये पल हा, ये मोमेंट हा बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो यहाँ पे देख सकते हो, मोर अपन फैमिली से मिलात हूँ मैं आप मन ला। तो यहाँ पे देख सकते हो, ये मोर बहन हरे छोटे वाली, ये मंझली वाली, ये और ये मोर सगी बहन हरे, ये और ये सगी बहन मतलब चाचा की लड़की, और ये और ये सगी बहन हरे, मतलब एमन भी चाचा की लड़की हरे। तो ये मन ह सब, ये बड़े पापा की लड़की हरे। ये तो एला आप मन ह देखे भी हो कई ठो वीडियो में। और ये ह भाभी के बेटा हरे, चाची के बेटा हरे, बड़ी माँ के बेटी, चाची की बेटी, मोर बहन और ये चाची की बेटी, है ना? फिर यहाँ पे आप मन ह देख सकते हो, ये पूरा इधर वाले फैमिली हरे और इस तरफ पे भाभी मन है, ये हरे भाभी, चाची और यहाँ पे दीदी, माँ मन ह सब रहिस हे। ये सब उधर वाले फैमिली हरे। और यहाँ पे देख सकते हो, ये मतलब मोर देवर मन हरे और ये ननद मन हरे, है ना। यहाँ पे देख सकते हो, ये मन अपन जीजू के साथ फुल सेल्फी लेवत हे मोर बहन मन ह, है ना। बहुत एक्साइटेड रहिस हे सबके सब ह। मतलब मोर फैमिली में दीदी मन के बहुत पहली हो गई रहिस हे, ओकर बाद मोर सगाई होइस हे। तो सबके आप मन ह एक्साइटमेंट और खुशी ला आप मन ह देख ही सकते हो। यहाँ पे भांजी और ये जेठानी के बेटी हरे, यहाँ पे मोर भांजी हरे, कच्चू, दीदी हरे। और यहाँ पे सब खाना पीना के टाइम के फोटो हरे। और उस टाइम वही दादी एक्सपायर होय रहिस ना, तो सिंपल तरीके से शादी और सगाई दोनों ला एकदम सिंपल तरीके से करे हन, ज़्यादा कोई तामझाम वाला नहीं रहिस हे, एकदम सिंपल तरीके से मनाए हवन, है ना। तो यहाँ पे देख सकते हो आप मन ह, ये मोर मतलब डेढ़ सास हरे, मोर सगी वाले डेढ़ सास ये हरे। फिर यहाँ पे ये मोर बहन हरे। मोर भाई के फोटो एक भी जगह नहीं दिखत हे, थोड़ा वो काम में व्यस्त रहिस हे, तो हो सकथे एक भी जगह नहीं होय। यहाँ पे ये मोर बड़ी मम्मी हरे, और मोर चाची हरे, है ना, ये भाभी हरे, और ये ह मोर माँ हरे। यहाँ पे लास्ट